जे भी बा बड़ भाई हमारे मंच पर उपस्थित गोलू भैया के टीम बजा रहा बा, प्रियंका तिवारी जी, निक्की जी, बाकी सब कोई के प्रणाम। जे भी गौलस बजौलस आयोजक से आदेश बा कि भजन पहले गावे कर, यही आदेश भइल, लेकिन माहौल देखला के अनुसार तय कैले बन जे हमने के कि 5 गो भजन गावे करे, लेकिन 2 गो गावल जाए और आधा आधा क एगो भजन गणेश जी के आ एगो हमरा बाबा के, जस बाबा के कहानी तो गावे के पड़ी 2 लाइन भाई हमारे वीरेंद्र भैया प्रधान जी के तरफ से आशीर्वाद बा। जगह पे आ जा बाबू। सावरिया ए मोर सावरिया सावरिया रे वक्रतुंड महारे काया सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। बड़का बाबूजी अब बड़का चचा के तरफ से आशीर्वाद मिल रहा बा। मोच के तो जोड़े नहीं थे। और रउआ जियो तो रही हम के मुंह पे मत करी। जी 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 ये प्रेम हो, ये प्रेम है। रउआ दुआ देव न तो ढेर दिन हमनी के जियब सब। एगो बड़ी पुराना लय, अभी तो माई के नाम लेल ना जाला, जब माई के छठ माई नाम है तो छठ माई की धुन है, लेकिन गीत गणेश जी के है। छठ पर्व में एगो गीत गवाला कि छोटी रे मोटी हरे 2 मिन बिटुई अकेला में लामी हो के। ऐसे तो छठ महान कहाला ना, पहले पंडित जी के नाम लिया, ना पहले बाबू साहब के, ना जादव जी के, सबसे पहले डोमी के नाम लिया। माई फर्क ना जाने, जब ले सूप ना आई तब ले अरग ना चढ़े। यही चलते वही लैया पर गीत लिखाई हा बाबू कि सुमिरा नवा करी तोहार सुमिरा नवा जम जाएगा जी। अच्छा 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 रुआ बात ना समझनी, रुआ बड़ भाई बनी ई कहाई लगे केकरो बड़ के नाम पहले ना लिए, छोट के नाम लिया। चलिए ठीक बा, राउर से पहले राउर नाम लिया, पहले राउर लिया। हाँ उत्तम कुल जी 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 हाँ बोलिए है नु। हाँ चलिए ठीक बा, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। उन्हें ध्यान ना डिस्टर्ब हो जाए, उतना ध्यान देव तो पगला जी।
कि गौरी के अरे ललनवा बाबा सो मेरा नवा करी तोहा अपना मूड में जब हम हंसतने तो तोहनी के मुंह काहे बनल सर एक आदत हो गल बा बौरा हो ये सुन सुन के तो बड़ भइल जा सही बात बा बौरा ही काम कि गौरी केला लनवाए बाबा सुमिरन सुमिरनवा आरे करी तोहा गौरी केला लनवा बाबा सुमिरन आजा तुझको पुकारे तेरा आजा तुझको पुकारे आजा मत दुआर आजा तुझको पुकारे आजा मत दुआर लेके हाथों में आजा आजा तुझको पुकारे तेरा आजा गौनिहार को तरीका के बड़े अपन अपन भाव अपन अपन कला पैसा ले हां जी दुर्गेश दुबे जी और बिट्टू उपाध्याय जी की तरफ से पुरस्कार बा कोटि कोटि नमन प्रणाम मोहन दुबे प्रधान जी की तरफ से पुरस्कार बा बाबू एगो बात कहो आप सब ध्यान से गार्जियन आप लोग बैठल बनी मनोरंजन खातिर गाना बजाना खाली सुने करे तो भरत शर्मा जी से निमन कोई ना गए भोजपुरी लेकिन हमने के बुलावल बात तनी इंटरटेनमेंट हो भजन में भी आज समय ही हो चुकल बा कि बाबा के दरबार खाली हमें के बात नहीं खे चाहे केहू के घर में बेटा भइल होके चाहे केहू के घर में नया पतो उतरल होके चाहे जॉब के पूर्णाहुति होके आजकल प्रधानता के कर हो गइल बा गायक बुलावल जाता भजन गावे के लेकिन ओकरो से पहले नचनिया लोग के बुलावल जाता प्रधानता हो गइल बाबा है यहाँ के मलिकार ई गलती हमनियों के नहीं खे ई गलती समय को हो चुकल बा अगर ना बुलावल जाई तो लोग बैठ के सुनी ना कह के केतनो निमन गावत रहो लेकिन जमत नहीं खे बाबा नाराज हो जी लेकिन आज से 40 वर्ष पहले ई सिस्टम ना रहे काहे आज से 40 वर्ष पहले कोई भी शुभ काम होके चाहे केहू के घर में बेटी होते पतो होके उतरल होके नया कन्या उतरल होके चाहे बेटा भइल होके आ चाहे कोनो यज्ञ के कार्यक्रम होके तो सबसे पहले के आवे के आवे सबसे पहले टेंट पंडाल वाला आवे इन्हीं के बात सही बा सबसे पहले टेंट पंडाल लोग आवे लेकिन ओकरो से पहले कोई आवे के आवे ओकरो से पहले पुनिया पूरी बनावे वाला हलवाई आवे यो बात ठीक बा लेकिन एगो औरी बात हम कहते हैं तो ना पर ध्यान देल जाओ कोई भी शुभ काम होके जनतनी सबसे पहले के आवे एगो जिला है जो ना जिला को हम नाम ना धरो कैसे के नाम धइला पर विवाद हो जाए ओ जिला से पता बा के आवे मजा आई तो थपड़ी ताली होई ऐसे ना जनतनी के आवे कोई शुभ काम होके तिवारी भैया जाना तो
गोड़ लागे भैया हो कहाँ बैठल बड़ा भैया पहले लौंडा आवस अब जनाब लौंडा आवस ना भजन गावस तो ऐसे ना आवस कैसे उन्हीं के आवे में कला होखे रे बाबू कैसे हो लौंडा आवस आहा आए हाय वाह बेटा जी तनी घूमी होने अरे बाप रे बाप शिया आगे मैं योगे कैसा लगाई है हो कैसे अच्छा लगता है हाय हाय मार दूंगा हन्ना अभी तक का ठीक बा आज भक्त तू जौन समझ ले एक गाना बस समझ ले हां ओकरा बाद ना समझ ले गाड़ी में तो व्यवस्था दे दे तो ए बाबा जब किन्नर समाज के लोग मंच पे आवे लौंडा नाच होखे तो सरकार उन्हीं के जौन साड़ी होखे उस साड़ी को वेड़ी तक ना हो कहां तक रहे उस साड़ी हमेशा ठेहुना तक रहे ठेहुना तक ना रहे बस पहले कंपनी वैसा निकालते रहे आधा का टिकट ओ घरे तो तार जन्म करम ना भइले हमार ना भइरे तार भइ रहे न 1942 के गांधी जी जोरे घूमल बनी आजादी खातिर ए बाबू जब वो लोग आवे तो चले कैसे आगे आवे कैसे रे बाबू कला देखी वो लोग के जैसे लोग चले उसे ढोलक बाजे उसे भजन होखे चले लोग चल बाबू पैसा पैसा गजेंद्र पटेल और वियोगी राज की तरफ से हाँ बहुत बहुत पुरस्कार बा चले लो कैसे हो भजन गावे हां चले बाबू कहे खालो ढोलक बाजे गायन वादन च नृत्यम ते मुच्यते संगीतम गाना बजाना नाचना तीनों मिला के जब मजा आए तो यहाँ ले कोई हेहू खातिर ना हेली इतना तो उम्मीद बा बाबू हमार मजा आवत कि ना आवत तो हल्ला कर लो ताली बजाओ लो चले लो अब बाजे लो अगवा कह सके आज जिन शुक्रगुजार ने हमें यश बाबा की इस पावन पवित्र धरती पे बुलवाया है हां जी तिवारी साउंड लगवाया है उन्हें लहे लहे दिल से तहे तहे दिल से मनियर की तमाम जनता को लहे लहे दिल से तहे तहे दिल से कोमल कोमल दिल से छोटे छोटे दिल से शुक्रिया अदा करते ठेका चलत रहता गीत गावे लोग पैसा पैसा कि माता जानकी पार्वती दुर्गेश दुबे जी बिट्टू उपाध्याय जी मोहन दुबे जी प्रधान जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार मनोज यादव प्रधान दुर्गेश दुबे प्रधान जी की तरफ से पुरस्कार बा मनोज भैया के प्रणाम बा दोबारा जय हम तभी काम बा पैसा लो पैसा ले लो भाई कमलदेव पासवान जी जनारी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा जय जय हो तनी गाना बजाना हो जाओ हां जी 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 माला होता तो झाल तनी से बंद कर दो विजेंद्र दुबे जी प्रधान जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है बाबू आ गीत होके हमनी कैसे गाई ले जा लेकिन छपरा जिला से वो लय निकलल वो लय के लोग कैसे गावेला हमनी के गाय जब बाबू लेकिन छपरा जिला जाई केना हो ठीक है अरे माता जब पार्वती हर माता जगी
लाइन कन्हैया जी हे मुरलिया में छेड़ लगा नवा हे मुरलिया में छेड़ लगा नवा बनवा में नंद किशोर हो बंसी बजवैया कन्हैया माखन चोर हो बंसी बजवैया कन्हैया बंसी बजवैया कन्हैया माखन चोर बंसी बजवैया कन्हैया सुमरन में मजा लोग तो वो ताली का आशीर्वाद चाहो यस बाबा के हैं